चलो, एकर मारे झिल्ली देखो नहीं मजा दे भाई, ये तो खतरनाक। और ये तो भुखर्रा हरे जनम के। संगवारी हो, जय जोहार। तो संगवारी हो, अभी हमन जात हन संगवारी मन दुनो, मतलब मोर संगवारी मन दुनो जात हन खरियार रोड कुछ काम से और कुछ कुछ कपड़ा लेना है भाई, और घूमना है थोड़ा बहुत खरियार रोड ला। तो संगवारी हो, बने रहो लास्ट तक। अभी आ गे हन पेट्रोल टंकी में, अब धन्नू ला अभी पानी पिलाना है भैया, तब चलिए आगे चल के। हो गए हैं यहाँ से कुछ ड्रिंक व्रिंक लेता रहे, मतलब पिए वाला नहीं, पानी हरे भाई। ठीक है, तो चलो चलथन अभी खरियार रोड और वहाँ मजा आगे मॉल में जाबो, धूम मचाबो। तो अभी पहुंच गए हैं मेगा मार्ट में। और ये लुक भाई, संगवारी मन दुनो, एकदम पूरा चेहरा मन खराब हो गया। तो संगवारी हो, अभी गे रहेन भाई एक ठन दुकान में, वहाँ का मतलब कपड़ा मोला पसंद नहीं है, बात अलग है, वहाँ अच्छा अच्छा रहिसे, लेकिन मोला जो चाहिए रहिसे वहाँ नहीं मिले थे। हाँ, अकेला अकेला बोल देथे सार्वजनिक जगह में, थोड़ा से घबरा जाथे लड़का। जब कैमरा ऑफ रहिथे ना, कुछ भी बोल दी ना, एकदम एकदम ऑफ हो जाथे वैसे। और ये अभी आ गए हैं मॉल में और कपड़ा वपड़ा खरीदबो, मूवी देखबो का? मूवी नहीं देखन, कपड़ा बस खरीदबो, ज़्यादा टाइम हो गया है ना। संगवारी हो, चलो। चेंजिंग रूम में ये दोनों ट्राई करना है भाई, लोअर ला अच्छा लगे थे और कम कंफर्टेबल है मोर लिए प्राइस है यार, ठीक है। तो चेंज करता हूँ संगवारी, फिर बताओ कैसे है, ठीक है। अभी भी हवे रूम में और कपड़ा तो ठीक लगिस मोला, ये दोनों हरे लोअर तो फिट हो है और एक ठो शॉर्ट वाला चड्डा लेना है, तो संगवारी देखत रहो, देखत नहीं रहो भाई, का बोलो, कुछ मजा नहीं आते। यहाँ तो वीडियो बनाना अलाउ नहीं है, तो चेंजिंग रूम में आके वीडियो बनाना पड़ता है आप मन के। भाई, कंटेंट के लिए मैं कुछ भी करूँ और कुछ भी कर जाऊँ, तो फिलहाल यहाँ चेंजिंग रूम में वीडियो बना लेता हूँ, ठीक है। कपड़ा खरीद के आ गए हैं और अभी मौसम खराब है, ये मौसम बड़ी खतरनाक मौसम। तो घर निकलवा अभी, खतरनाक मौसम खराब है। ठीक है भाई, चलो, एकर मारे झिल्ली देखो नहीं मजा दे भाई, ये तो खतरनाक। और ये तो भुखर्रा हरे जनम के। খালি হয়েছে। ভাড়া কত? ভাড়া? 31,000? हाँ, अच्छा, अच्छा। खरीद चुके हैं, अभी जात हन घर तरफ। और कुछ तो खाए, कुछ खाओगा? टेमरी में कुछ खाबो भाई। तो भाई, भुरामौर के ये दे दो कड़वा, 1700 चूना लगे, 1750 भाई। भाई, बहुत दिक्कत है किसान मन बा। अभी थोड़ा से नाश्ता के तौर पे, मतलब, भेल खा लेथन। और ये तो ओकर अलग ही कहानी है भाई। और खा के देखन कैसे लगी, फिर निकलबो यहाँ से घर, नाइट भी हो गए है। अभी मैं पहुँच गया हूँ घर और चेहरा खाल से देखा तो कैसे है मोर चेहरा। तो भाई, ये कमाल हरे, पूरा ओवरब्रिज करा गे जो खरियार रोड में अभी बनत है, वो जगह के हरे, धूल मिट्टी ज़्यादा हो गए ओकर नाम से। और बात करूँ विशाल मेगा मार्ट के, तो भाई, वहाँ वीडियो बनाना अलाउ नहीं रहिसे, ओकर नाम से ज़्यादा वहाँ वीडियो नहीं बना पाए हूँ, लेकिन कुछ कुछ चोरी छिप के बना ले हूँ। मतलब भाई, ब्लॉग डालना है, डेली डालना है, ऐसे करके जुनून हो गया अब। कैसनो करके एक दिन में एक तो व्लॉग ही बनाना है ऐसे करके, ठीक है। तो संगवारी हो, ये व्लॉग ला यहीं तक रखथन और मिलथन नए व्लॉग में।